कंचन राज मुजफ्फरपुर। अगमता मदिया अपन बहिनी जौरे माँ सब खेले गेल। अगम लड़का बाया अपन बहिनी जौरे गेहूँ काटे लगे। अगे माई सब कोई के देखनु सा मदिया कहाँ गेल। अगे माई सब कोई के देखनु सा मदिया कहाँ गेल। अगम समधिया अपन बहिनी जौरे माँ सब खेले गेल। अगम समधिया अपन बहिनी जौरे होली खेले गेल। अगम सब कोई के देखनु लड़का बा कहाँ गेल। अगम लड़का बाया अपन बहिनी जौरे गेहूँ काटे गेल। अगम लड़का बाया अपन बहिनी जौरे गेहूँ काटे लगे। मिक्स बाय विपुल बाबू डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। अगम बरतिया अपन मौसी जौरे टिकटॉक बनबे लगे। अगम लड़का बाया अपन बहिनी जौरे गेहूँ काटे लगे। अगम सब कोई के देखनु आगू बा कहाँ गेल। अगम सब कोई के देखनु आगू बा कहाँ गेल। अगम अगू बाया अपन बहिनी जौरे धान काटे गेल। अगम अगू बाया अपन बहिनी जौरे धान काटे गेल। अगम सब कोई के देखनु आगू बा कहाँ गेल। अगम अगू बाया अपन मौसी जौरे धान काटे गेल। अगम अगू बाया अपन नानी जौरे सरसों काटे गेल। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। अगम बरतिया अपन मौसी जौरे टिकटॉक बनबे गेल। अगम लड़का बाया अपन बहिनी जौरे गेहूँ काटे लगे। अगम सब कोई के देखनु बरतिया कहाँ गेल। अगम सब कोई के देखनु बरतिया कहाँ गेल। अगम बरतिया अपन मौसी जौरे टिकटॉक बनबे गेल। अगम बरतिया अपन बहिनी जौरे वीडियो बनबे गेल। अगम सब केहू के देखनु बरतिया कहाँ गेल। अगम बरतिया अपन नानी जौरे वीडियो बनबे गेल। अगम बरतिया अपन मौसी जौरे वीडियो बनबे गेल। Presented by Baba Entertainment Pura।